बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अवल नाम अल्लाह जो ॾींदड़ ॾेह सारे ॾेई न पचारे मिढ़निया महिरबान घणो। तूं सपड़ाऊं सेकड़ो तूं ॾाताराऊं ॾोह तूं पारसाऊं लोह जे सन्ही त सोन थियां। ऐं सिर में पखी हेकड़ो पाड़े रेह 50 राज़ी थियुसि अलाह लुॾे लहरुनि विच में। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन। उम्मीद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव ऐं खोड़ सारियूं दुआऊं तव्हां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां सभिनीनि जे लाइ। अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो हुयो ऐं हीअ प्रोग्राम, हीअ मंच, हीअ स्क्रीन अव्हां जी पंहिंजी सुबुह मिहरान प्रोग्राम में दिलि जी गहराई सां अव्हां खे मां भली कार चवां थी। अल्लाह तबारक व ताला जी पनाह में हुजो, रब साईं जी छांव में हुजो ऐं हू रब जेको आहे उहो ॾेई पचारींदो न आहे त उन रब खां ई पाण जेको आहे न घुरंदड़ हूंदा आहियूं ऐं उहो बेपनाह ॾींदो आहे। असांखे अंदाज़ो कोन हूंदो आहे। कॾहिं कॾहिं मां सोचंदी आहियां त हिकु वेंटिलेटर ते जेको पेशेंट मौजूदु आहे, कॾहिं उनखां वेही पुछे इंसानु त हिकु हिकु साह जी क़ीमत छा आहे त उहो ॿुधाईंदो त हिकु हिकु साह जी क़ीमत अदा करणी पवंदी आहे। पर बेहिसाब नेमतूं हूंदियूं आहिनि ऐं असां जेको आहे सो उन्हनि खे काउंट कोन कंदा आहियूं। असां उन्हनि ते शुक्र अल्हम्दुलिल्लाह चवणु किथे विसरी वेंदा आहियूं ऐं पंहिंजी आसाइशुनि ऐं पंहिंजी हदुनि ताईं जेको आहे न इंसानु जेकॾहिं रहे थो त पोइ ज़िंदगी वाक़ई में सुठी लॻे थी ऐं लॻंदो आहे त इंसानु जेको आहे सो जिथे बि आहे उहो ठीकु आहे। असां जेको कमु करे रहिया आहियूं उहो सभु बहितरु आहे। बसि असांजी पंहिंजी महिनत हुजे ऐं असां दिलि जी सचाई सां कमु कयूं त कम यकीननि ख़ूबसूरत बणिजी वेंदा आहिनि ऐं यस उहे कम इंसान खे बि ख़ूबसूरत यकीननि बणाए रहिया हूंदा आहिनि। पर आउट ऑफ द लिमिट्स जॾहिं इंसान ख़्वाहिशुनि जे पोयां या कॾहिं कॾहिं ईअं पढ़ंदा आहियूं न, हज़ारों ख़्वाहिशें ऐसी कि हर ख़्वाहिश पे दम निकिले, त पोइ कॾहिं कॾहिं ख़्वाहिशुनि जी दुनिया इंसान खे ॾाढी वॾी लॻंदी आहे त थोरो पेर पोइते करे ऐं पंहिंजी हदुनि जे अंदरि जेकॾहिं इंसानु ॾिसे त पोइ वाक़ई सभु कुझु इंसान खे सुठो लॻी रहियो हूंदो आहे। चवंदा आहिनि न ॿिए कंहिंजो बंगलो ॾिसी ऐं पंहिंजी झूपड़ी कोन ड्राहिबी आहे। सो उहा ई ॻाल्हि त जेको कुझु रब पाक ॾिनो आहे उन में अलाह जो शुक्र अदा कजे। हा, महिनत पंहिंजे हथ में आहे ऐं हूअं बि महिनत असांजो सरमायो आहे। महिनत कयूं था त पोइ कोई बि इंसानु हुजे उन महिनत कई हुजे उहो पुठिते रहिजी वियो हुजे, इहो को असांखे दुनिया में मिसाल नथो मिले। सक्सेसफुल जॾहिं असां पर्सनैलिटीज़ ॾिसंदा आहियूं त उन्हनि जे पोयां हिकिड़ो उन्हनि जो हिकिड़ो जेको एस्पेक्ट नज़र ईंदो आहे, ज़िंदगी जो हिकिड़ो हिसो नज़र ईंदो आहे, उहो महिनत ज़रूरु हुजे थो। नाज़रीन, उनखां अलावा अॼु जुमे जो ॾींहुं आहे ऐं जुमे जो ॾींहुं बाबरकत ॾींहुं, भलारो ॾींहुं, तमामु ॾींहंनि खां जंहिं ॾींहं खे अवलियत ऐं फज़ीलत हासिलु आहे उन ॾींहं जो तव्हां सभिनीनि खे खोड़ सारियूं असां मुबारकूं बि ॾियूं था सुबुह महिराण जे हिन अङण तां। ऐं जुमे जे ॾींहं जो प्रोग्राम सभिनीनि खे ख़बर आहे त उनजो हिकिड़ो पंहिंजो पैटर्न हूंदो आहे जेको अव्हां समेत मूंखे बि ॾाढो सुठो लॻंदो आहे। तव्हां प्रोग्राम में ज़रूरु अॼु प्रोग्राम में शामिलु थियो। तरीक़ेकार अव्हांखे ख़बर आहे, स्क्रीन ते ॾिनल नंबर हले पियो, ज़रूरु डायल कजो ऐं अव्हां सभिनीनि खे पंहिंजे प्रोग्राम में भली कार चवंदसि ऐं चाहींदसि त जे प्रोग्राम में जेके बि नात ख़्वान हज़रात आहिनि उहे ज़रूरु कॉल करनि त असां उन्हनि खां नातिया कलाम बि ॿुधंदासीं। मौसम ठीकु आहे, मौसम जेको आहे सो पंहिंजी आराम सां चेंज थी रही आहे ऐं पाण बि आराम सां मौसम में एडजस्ट थियण जा आदी बि हूंदा आहियूं। पाण सभिनीनि खे आदत बि हूंदी आहे त जीअं मौसम चेंज थिए थी त पोइ हीअ ॾींहं हूअं बि सुठा हुजनि था, पाण सभिनीनि खे वणनि था। थोरी घणी सुस्ती त थींदी आहे ऐं थोरो घणो बीमार केरु न केरु घर में हुजे थो, पर चवंदा आहिनि मौला अली अलैहिस्सलाम जिन जो कॉल मुबारक आहे त सवेर उथण वारनि जा इरादा बि मज़बूत हूंदा आहिनि, पर जेको इंसानु सुस्ती करे थो, काहली करे थो त उनजा जेके इरादा हूंदा आहिनि उहे कमज़ोर बणिजी वेंदा आहिनि। सो हिन स्पेशली हिननि ॾींहंनि में जीअं मौसम पंहिंजो जेको आहे न उहो चेंज असांखे ॾेखारे रहियो हूंदो आहे त कोशिशि कजे त जेका असांजी रुटीन हुजे उन में असां जेको आहे न भरपूर तरीक़े सां पंहिंजे ॾींहं जो बि आगाज़ करियूं ऐं पंहिंजे कमकार ते बि उन ई तरह मगन हुजणु खपूं त जीअं असांजो कमु बि सुठो थिए। कोटरी बैराज जी ज़रूरु ॻाल्हि कंदमि, सखर बैराज जी ॻाल्हि कयूं, गुडू बैराज जी ॻाल्हि कयूं या पाण कोटरी बैराज जी ॻाल्हि कयूं, पर हिन वक़्तु जेको कोटड़ी बैराज आहे उन ते पाणी जो ज़ोर पाण सभिनीनि खे नज़र अची रहियो आहे ऐं असांखे जेको आहे सो दरियाह जूं मौजूं ॾिसंदे ख़ुशी बि थींदी आहे। पाण त ईअं बि चवंदा आहियूं त ॿुॾी जा ॿीणा थींदा। सो असां सभिनीनि जे लाइ पाणी ख़ुशहाली आहे। कोटड़ी बैराज में कुझु टाइम पहिरियां मूंखे बिल्कुलु यादि आहे ऐं इहे मंज़र मुंहिंजी अखियुनि खां नथा विसरी सघनि त असां जॾहिं उतां खां असांजो गुज़र थिए पियो त सिर्फ़ु वारीअ जा तह पाण खे नज़र अचनि पिया ऐं उॾामंदड़ वारी हक़ीक़त में जेको आहे न असां उन उॾामंदड़ वारी खे ॾिसूं पिया त वाक़ई में ॾुख में बि मुब्तला थी वञूं पिया त असांजो शींहं दरिया ऐं जॾहिं आख़िर ताईं
दरिया वहंदो आहे त उहो केतिरो न मौजुनि में हूंदो आहे, पर दरिया जॾहिं सुकल हुजे थो त हक़ीक़त में असां जेको आहे न सभु सिंधवासी ॾुखारा हुजऊं था, छो त पाणी असांजी ज़िंदगी आहे। वॉटर इज़ लाइफ लाइन, पाण इहो जॾहिं स्लोगन चवंदा आहियूं ऐं पाणीअ बाबति जॾहिं ॻाल्हाईंदा आहियूं त पाणी ज़िंदगी बख़्शींदड़ हूंदो आहे। मलाहनि जी हिन वक़्तु जेको आहे सो उन्हनि जी किरत, उन्हनि जा कमकार ऐं उन्हनि जो जेको बिज़नेस आहे उहो रिवाइव थींदे जॾहिं नज़र अचे पियो त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। पाण सभिनीनि खे तमामु घणी ख़ुशी थिए थी सिंधु दरिया ईअं ई मौजुनि में हुजे ऐं असां सभिनीनि जी ख़ुशहालीअ जी इहा निशानी ज़रूरु आहे। नज़रीन, जॾहिं जुमे जे ॾींहं जो प्रोग्राम जॾहिं कंडक्ट कयां थी, हिते अचां थी त पूरा अहतमाम त प्रोग्राम जा थियल ई हूंदा आहिनि। डायरेक्टर साहब मुर्तज़ा मजबूर साहब स्टैंड बाय हर वक़्तु पंहिंजे तमामु कमनकारनि खे ॾिसी रहिया हूंदा आहिनि। हर शइ मूंखे हमेशह ई ॾाढी ज़बरदस्त ऐं परफेक्ट मिली आहे। जुमे जे ॾींहं जे प्रोग्राम जी तरतीब बाबति अक्सर तव्हां सां मां ॻाल्हि ॿोल बि कंदी आहियां त हफ़्ते जा तमामु प्रोग्राम्स पंहिंजी जॻह ते, छो त हिकिड़े पंहिंजे टॉपिक सां ऐं जेके टॉपिक सां रिलेटेड असांजा पोइ उन तरह जा महिमान हुजनि था त उन्हनि सां उहा ॻाल्हि ॿोल ऐं उहा डिस्कशन कोशिशि हूंदी आहे त काराए थो वञे ऐं प्रोग्राम अवां ताईं काराए थो पहुचे। पर जॾहिं जुमे जो प्रोग्राम कंडक्ट कंदा आहियूं त अञा वधीक सुठो लॻंदो आहे, छो त जुमे जे प्रोग्राम जो थीम ई कुझु इन तरह हुजे थो। अॻियां वधूं था ऐं आयल जेका मुंहिंजी मुआज़िज़ महिमान आहे पाण ॾाढी प्यारी आहे ऐं उनजो आवाज़ु ॾाढो ख़ूबसूरत आहे, दिलि जी निगाहुनि सां उहा ॾिसंदी आहे। ऐं मां आयसि त जॾहिं पाण माइक ते अची उन थोरो माइक चेक करायो पिए त हुनजो आवाज़ु मूंखे ॾाढो सुठो लॻो, ॾाढो दिलि सां पढ़े पई। असां सां गॾु मौजूदु आहे कुलसूम बलोच। कुलसूम खे मां दिलि जी गहराई सां भलीकार चवां थी। जी कुलसूम, असां तव्हांखां नातिया कलाम ॿुधंदासीं। कुलसूम मीरपुर ख़ासि मां ख़ासि तौर ते प्रोग्राम जे लाइ कही आई आहे ऐं घणो टाइम न वठंदसि, कुलसूम खे टाइम ॾींदासीं। जी बिस्मिल्लाह कुलसूम। वाह वाह अमड़ आमिना, मां शान तुंहिंजो छा लिखां। वाह वाह अमड़ आमिना, मां शान तुंहिंजो छा लिखां। तो लालो आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। वाह वाह अमड़ आमिना, मां शान तुंहिंजो छा लिखां। तो लालो आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। वाह वाह अमड़ आमिना, नालो मुहम्मद मुस्तफ़ा अरबी नबी ख़ैरुल वरा। नालो मुहम्मद मुस्तफ़ा अरबी नबी ख़ैरुल वरा। तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया। तोखे कयो मौला अता अहमद इमामुल अंबिया। क़िस्मत भली तुंहिंजी मञा, क़िस्मत भली तुंहिंजी मञा, महबूब जी मिठड़ी अमां। तो लालो आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। वाह वाह अमड़ आमिना, मां शान तुंहिंजो छा लिखां। तो लालो आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। वाह वाह अमड़ आमिना, जंहिं ते नुबूवत थी ख़तम तंहिंखे ॾिनो तो आ जनम। जंहिं ते नुबूवत थी ख़तम तंहिंखे ॾिनो तो आ जनम। बख़्तन में तोखे आ मिलियो मिठड़ो मुहम्मद मोहतरम। बख़्तन में तोखे आ मिलियो मिठड़ो मुहम्मद मोहतरम। रहबर रसूलुल्लाह जी, रहबर रसूलुल्लाह जी, तूं मां उथीअ क़ुर्बान थियां। तो लालो आ अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। वाह वाह अमड़ आमिना, जंहिं ते लथो क़ुर्आन आ, रब जो थियो महिमान आ। जंहिं ते लथो क़ुर्आन आ, रब जो थियो महिमान आ। दिलबर नबीअ जे दर थियो, जिबरील भी दरबान आ। दिलबर नबीअ जे दर थियो, जिबरील भी दरबान आ। सो सुहिणो भाङे में मिली, सो सुहिणो भाङे में मिली, लख लख मुबारक थी चवां।
तो लालवा अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां वाह वाह अमड़ आमिना मां शान तुंहिंजो छा लिखां तो लालवा अहिड़ो ॼणियो सदके दुनिया उन तां कयां। सुभान अल्लाह माशाअल्लाह कुलसुम इलाही सुठे अंदाज़ में तव्हां पढ़ो था ऐं हूअं बि हुज़ूर जी सना हुजे ऐं इंसान दिलि सां न पढ़े त इहो मुमकिन न हूंदो आहे। सना हुज़ूर जी हूअं बि दिलि सां ई कई वेंदी आहे। जुमे जे ॾींहं ते नाज़रीन असां जॾहिं बि पंहिंजी रूटीन स्टार्ट करियूं था त जुमे जे ॾींहं जो कुझु अहतमाम पिणु अलॻि हूंदो आहे ऐं हमेशह शुरू खां तव्हां बि पंहिंजे घरनि में ज़रूरु इहो नोट कयो हूंदो त घरनि जो बि हिकिड़ो पंहिंजो सेटअप ऐं स्केजुअल जुमे जे ॾिहाड़े जो हुजे थो। असांखे स्कूल्स खां ई माना इहा शइ ख़बर हूंदी आहे त अॼु हाफ डे आहे यानी जुमो आहे तंहिंजे करे हाफ डे आहे ऐं उन खां पोइ नंढे हूंदे खां ई जॾहिं असां उन हाफ डे खे ॾिठो आहे त लॻंदो आहे त जुमे जो ॾींहुं नंढो हूंदो आहे पर जुमे जो ॾींहुं उन ई आम ॾींहंनि जीअं हूंदो आहे। जुमे जे ॾींहं जूं बरकतूं तमामु वॾियूं हुजनि थियूं। हा कमकार जिते बि तव्हांजो वर्क प्लेस आहे उते तव्हांखे स्पेस थोरो घणो मिलंदो आहे इबादत जे लाइ माण्हू खे वक़्तु घणो मिलंदो आहे। तमामु कमकार जेको आहे उहे करे ऐं बाद में असां जेको आहे सो हर माण्हू खे इबादत जी तरफ़ राग़िब थींदे ॾिसंदा आहियूं ऐं हक़ीक़त में जेकॾहिं हिस्ट्री ॾिसिजे थी त जुमे जो ॾींहुं इन जे लाइ बि ख़ूबसूरत हुजे थो छाकाणि त ॻोठनि में बि जॾहिं जुमे जी नमाज़ अदा कई वेंदी आहे यानी हर माण्हू पंहिंजे घरां निकिरे थो हर नौजवान तोड़े जो वॾो बि मस्जिद में अचे थो ऐं अची करे जुमे जी नमाज़ अदा करे थो ऐं जुमे जी नमाज़ जो हिकिड़ो पंहिंजो चार्म हुजे थो जीअं तमामु शयुनि जो न हिकिड़ो पंहिंजो हर महफ़िल जो हिकिड़ो पंहिंजो चार्म हूंदो आहे न त मूंखे लॻंदो आहे त जुमे जी नमाज़ जो बि उहो ई सुकून ऐं उहो जेको आहे न पंहिंजो हिकिड़ो इंसान जे अंदरि में सिक बि हुजे थी। उनखां बाद में हक़ीक़त में गॾिजाणी जो मक़सदु इहो हूंदो आहे त इंसानु हिक ॿिए सां वेहे ऐं हिक ॿिए जा मसइला ॿुधे त जीअं घणो जेको गुबार हूंदो आहे न उहो दिलि मां निकिरे। नाज़रीन वधीक पंहिंजे प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो नंढिड़ो ब्रेक आहे। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहरान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में ऐं सुबुह मेहरान जो प्रोग्राम लाइव अव्हां ताईं पहुचाए रहिया आहियूं। हमेशह ई कोशिशि हूंदी आहे त प्रोग्राम ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां ताईं असां पहुचाए सघूं। हूअं बि को बि इंसानु जेको आहे सो को बि कमु करे रहियो हूंदो आहे ऐं तव्हां जेको आहे सो उहो अव्हांजो कमु जॾहिं ॿिया ॾिसी रहिया हूंदा आहिनि त हर माण्हू जी इंडिविजुअल पर्सन जे बारे में बि सोचे न उहो चाहींदो त असांजो कमु सुठो हुजणु खपे त उन ई तरह असांजी बि कोशिशि हूंदी आहे त प्रोग्राम अव्हां ताईं ख़ूबसूरत अंदाज़ में पहुचायूं। अच्छा मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जेको आहे न हींअर बि क्लिक थिए पई त असां वटि मुआफ़ करण वारो जेको कंसेप्ट आहे पहिरीं जे दौर में शायदि तमामु घणो हूंदो हुयो ऐं माण्हू जेको आहे न नियाणियुनि खे बि वठी ईंदा हुया। को बि मसइलो ऐं मुआवलो थींदो हुयो त को कंहिं वटि नियाणी वठी ईंदो हुयो त नियाणी सत क़ुरान जे मिसल सम्झी वेंदी आहे हुनखे उहो मान ऐं मर्तबो ॾिनो वेंदो आहे। नियाणी दर ते आई त पोइ वॾा वॾा झेड़ा माफ़ थी वेंदा आहिनि। हुन नियाणी खे जेको आहे सो पोती पाराई वेंदी आहे एतिराम इज़त ॾिनो वेंदो आहे ऐं तमामु जेको आहे न झगड़ा इहे सभु शयूं ख़तमु थी वेंदियूं आहिनि। पर अॼु जे दौर में असां वटि इहा क्वालिटी शायदि किथे न किथे मिस थी वई आहे। हर को पंहिंजे मुफ़ादनि जी जंग में एतिरो त मुब्तला हूंदो आहे जो कोई इंसानु ॿिए इंसान खे मुआफ़ करण जे बारे में सोचे बि कोन रहियो हूंदो आहे। अच्छा मूंसां हिन हीअं कयो त हाणे आउं हीअं कंदुसि ऐं मतिलबु मूंखे 110% ईअं ई करिणो आहे। उनजो इरादो इहो हूंदो आहे त मुआफ़ करण वारी जेका क्वालिटी आहे न उहा किथे मिस थी वेंदी आहे। पर थोरो जेकॾहिं सोचिजे त असांजो रब केॾो न रहमान आहे ऐं असां पंहिंजे रब खां तमामु पंहिंजे जेके बि इंसान जा नंढा वॾा गुनाह हूंदा आहिनि त असां चाहींदा आहियूं त असांजो रब असांखे मुआफ़ कंदो। छो त फलाणे हंधि ग़लती थी वई मूंखे हिन सां तेज़ ॻाल्हाए छॾियो कंहिंखे मुंहिंजे तरफ़ खां जेकॾहिं का तकलीफ़ पहुती आहे त अलाह साईं खां असां दुआ करे रहिया हूंदा आहियूं त यार हुनखां त माफ़ी वठी छॾी आहे पर तूं मुआफ़ करे छॾिजांइ। ऐं पाण इंसानु जॾहिं पंहिंजे फ़ैसिले में मौजूदु जॾहिं हुजे थो त उनखे इहा क्वालिटी ज़रूरु जेको आहे न उहा पाण में पैदा करणु घुरिजे त असां बि मुआफ़ कंहिंखे कयूं ऐं मुआफ़ करण वारो जेको इंसानु हुजे थो उहो अलाह जे बि ॾाढो वेझो हूंदो आहे छो त हुन में को बदिलो न हूंदो आहे। मूंखे इन ॻाल्हि जो अहसासु तॾहिं थियो जॾहिं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन जो जॾहिं किसो मूं पढ़ियो त उन्हनि खे
इमाम सगोरनि खे जॾहिं बि जेतिरियूं बि तकलीफ़ूं आयूं, तमामु सख़्तियूं आयूं दुनिया में, त उन्हनि हर शइ पंहिंजे रब जे तरफ़ जेको आहे न सुपर्द करे छॾी त अलाह आहे ऐं उहो फ़ैसिलो कंदड़ आहे ऐं रब जेको फ़ैसिलो कंदो आहे त उन जहिड़ो इंसानु जेको आहे न उहो तक़ाज़ा नथो लॻाए सघे। उन्हनि खे तमामु जेके बि दुनिया में तकलीफ़ूं मिलनि थियूं ऐं हर जॻह ते उहे पंहिंजे रब जे सुपर्द करे छॾनि था, त दुनिया में असां वटि इन तरह जा मिसाल मौजूदु आहिनि। पर असां वटां इहा ॻाल्हि जेको आहे किथे असां वटां स्किप थी वेंदी आहे। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी जेकॾहिं उन्हनि जे किरदार खे ॾिसिजे थो, उन्हनि जी ज़िंदगी ते नज़र विझिजे थी, उन्हनि जी लाइफ जो हिकिड़ो जॾहिं पैटर्न असांजे साम्हूं अचे थो त कंहिंसां तेज़ आवाज़ में कॾहिं पाण ॻाल्हाईंदा बि कोन हुया। ऐं हुज़ूर साईं खे जॾहिं बि कावड़ बि ईंदी हुई न त हुज़ूर साईं जेको आहे सो पंहिंजे मुंहं ते उन शइ खे ज़ाहिर कोन कंदा हुया त कंहिंखे कोई ख़ौफ़ लज़ा न थिए, कंहिंखे का तकलीफ़ न थिए, कंहिंखे कुझु बुरो न लॻे। ऐं हमेशह माण्हुनि सां असहाबनि सां हिकिड़ो जेको आहे न जंहिंखे पाण काइंड पंहिंजो अंदाज़ चवंदा आहियूं, हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो उहो हुयो। ऐं पाण जॾहिं हू किसो पढ़ंदा आहियूं, ॾाढो मशहूरु आहे, नंढे हूंदे खां पाण किताबनि में पढ़ंदा ईंदा आहियूं त हिकिड़ी ॿुढड़ी औरत हूंदी हुई ऐं नबी साईं जे रस्ते ते जेको आहे सो किचिरो उछलाए वेंदी हुई। पाण जॾहिं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु दफ़े विया पिए त उन रस्ते ते कचिरो उछलायल कोन हुयो ऐं पाण पुछा कयूं उन ॿुढड़ी औरत जे बारे में त अॼु उहा किथे आहे ऐं कचिरो अॼु रस्ते में न आहे, त उन्हनि खे ॿुधायो वियो त उहा जेको आहे सो बीमार थी वई आहे। त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन विया आहिनि ऐं वञी उन्हनि जी अयादत कई अथऊं ऐं उन जेको आहे सो कलमो पढ़ियो आहे, उन इस्लाम क़बूल कयो आहे। त चवण जो मक़सदु त असां जॾहिं ॿिए इंसान सां सुठो हलूं था, कोई इंसानु कहिड़ो बि हुजे, उन सां जेकॾहिं बार बार असांजो रवैयो चेंज न पियो थिए, असां पंहिंजे अंदाज़ में ख़ूबसूरत अंदाज़ में हलूं था त नेठि अॻियों इंसान बि पंहिंजा हथियार उछले छॾींदो। पर जेकॾहिं उनजी तबियत कुझु तेज़ आहे या उनजो अंदाज़ कुझु तेज़ आहे त पोइ इग्नोर करण बि जेको आहे न उहो सुठो हुजे थो त असां उन्हनि तमामु शयुनि खे इग्नोर करियूं। नाज़रीन, अॼु जे प्रोग्राम में ख़ूबसूरत ॻाल्हियूं बि कंदासीं। कुलसूम बलोच बि असां सां गॾु मौजूदु आहे ऐं अचो त कुलसूम खां नातिया कलाम ॿुधूं था। जी कुलसूम, बिस्मिल्लाह कयो। मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा, मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा। आमिना बीबीअ जे घर खे रंग लायो मुस्तफ़ा, आमिना बीबीअ जे घर खे रंग लायो मुस्तफ़ा। मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा। महकजी सारो मको वियो जा बजा हुबकार थी, जा बजा हुबकार थी। महकजी सारो मको वियो जा बजा हुबकार थी, जा बजा हुबकार थी। दौर दुनिया में जंहिं दम पेर पायो मुस्तफ़ा, दौर दुनिया में जंहिं दम पेर पायो मुस्तफ़ा। मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा। आमिना बीबीअ जे घर खे रंग लायो मुस्तफ़ा, मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा। सरज़मीने शाम जा महलात भी आया नज़र, महलात भी आया नज़र। सरज़मीने शाम जा महलात भी आया नज़र, महलात भी आया नज़र। कोट किसरा जो किरो जंहिं वक़्त आयो मुस्तफ़ा, कोट किसरा जो किरो जंहिं वक़्त आयो मुस्तफ़ा। मरहबा सद मरहबा दुनिया में ॼायो मुस्तफ़ा।
आमिना बीबीअ जे घर खे रंग लायो मुस्तफ़ा, मरहबा सद मरहबा दुनिया में आयो मुस्तफ़ा। सुभान अल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह। इलाही सुठी कोशिशि आहे कुलसूम जी, ऐं उमेद बि करियूं था त कुलसूम तव्हां ईअं ई कंटिन्यू रखंदव पंहिंजे पढ़ण खे, छो त आवाज़ बि हिकु ॾात हुजे थी, या आवाज़ खे ख़ूबसूरत बणाइण बि तव्हांजी कोशिशि हुजे थी। विद द प्रैक्टिस, विद द टाइम, उहे सभु शयूं जेको आहे न सही थी वेंदियूं आहिनि। चवंदा आहिनि न त प्रैक्टिस मेक्स मैन परफेक्ट, त पोइ उहा परफेक्शन तॾहिं ईंदी आहे जॾहिं तव्हां बार बार उन कम खे कंदा रहो, त तव्हां उन कम जी महारत ज़रूरु रखो था। ऐं मां त प्रोग्राम्स कंडक्ट कंदी रहंदी आहियां। कुलसूम जो मां तव्हांखे बि ॿुधायां पई त जॾहिं वॾा वॾा नात ख़्वान बि असांजे प्रोग्राम्स में मौजूदु हुजनि था, ख़ासि तौर ते जॾहिं असां रमज़ान शरीफ़ जा प्रोग्राम्स कंदा आहियूं, त मां उन्हनि खां अक्सर पुछंदी आहियां त वाक़ई हर कंहिंजो आवाज़ु एतिरो ख़ूबसूरत हूंदो आहे, या उन आवाज़ खे ख़ूबसूरत बणायो बि वेंदो आहे? त मूंखे जवाबु इन तरह, अक्सर जवाबु इन तरह मिलंदो आहे त आवाज़ खे ख़ूबसूरत बणायो बि वेंदो आहे। ठीकु आहे, रब जी ॾात आहे आवाज़, पर कुझु माण्हू अहिड़ा बि हूंदा आहिनि जिन जो एतिरो घणो ख़ासि आवाज़ु न हुजे थो, पर प्रैक्टिस सां, उन लगन सां कंटिन्यूअसली जॾहिं उहे रियाज़ कंदा आहिनि, त पोइ जेको आहे न हिकिड़ो रस्तो तयारु थी वेंदो आहे। उन आवाज़ जे अॻियां का रंडक, का रोक न हूंदी आहे, त उहा आवाज़ु आराम आराम सां जेको आहे न ख़ूबसूरत थींदो वेंदो आहे। ईअं ई तमामु जेके बि कमकार हुजनि था, विद द प्रैक्टिस उहा शइ जेको आहे न तव्हां पंहिंजी क्वालिटी तव्हां बणाए सघो था। को बि कमकार उनजी प्रैक्टिस करे उन में महारत हासिलु करे सघो था। ऐं जॾहिं बि उहा एक्सरसाइज़ बि पाण कंदा आहियूं न, जिम बि वञी रहिया हूंदा आहियूं, त जीअं मसल्स बिल्ड थींदा आहिनि त उन्हनि खे टाइम लॻंदो आहे, ईअं ई क्वालिटीज़ बि बिल्ड थींदियूं आहिनि, उन्हनि खे बि टाइम लॻे थो। स्टेप टू स्टेप तव्हां हलंदा वञो, ऐं तव्हां पंहिंजा स्टेप्स जेको आहे सो काउंट कंदा वञो, तव्हांखे ख़बर पवंदी त अॼु 2 स्टेप, अॼु 4 स्टेप, अॼु 6 स्टेप, त पोइ आराम आराम सां उहे सभु शयूं जेको आहे सो उहे तव्हांजी ज़िंदगी जो हिसो बणिजी वेंदियूं आहिनि। मूंखे पहिरीं ईअं महसूसु थींदो हो त मां कंहिं बि कंपेयर खे, कंहिं बि होस्ट खे फ्लो में जॾहिं ॻाल्हाईंदे ॾिसंदी हुयमि, त मां चवंदी हुयमि त शायदि इहे जेके न गॉड गिफ्टेड माण्हू आहिनि, इन्हनि खे जेको आहे सो ईअं ॻाल्हाइणु ईंदो आहे। आम माण्हू ईअं किथे थो वेही ॻाल्हाए सघे, उनखे अहिड़ो अंदाज़, अहिड़ो तरीक़ो, ऐं कीअं माण्हू उनखे वेही ॿुधंदा। पर वरी उहा ई ॻाल्हि त जॾहिं तव्हां प्रैक्टिस कंदा आहियो, शयूं तव्हांजी प्रैक्टिस में हुजनि थियूं, त पोइ तव्हां ॻाल्हाए बि वेंदा आहियो, ऐं तव्हां जेको आहे सो कंहिं बि टॉपिक खे सुठे अंदाज़ में पढ़ो त उनखे सुठे अंदाज़ में एक्सप्लेन बि करे वेंदा आहियो, त वरी इहे सभु शयूं बि तव्हांखे प्रैक्टिस सां ई हासिलु थियनि थियूं। या कोई बि कमु आहे, उन कम खे तव्हां नथा ॼाणो, उन कम जे बारे में ज़ीरो नॉलेज आहे, ऐं तव्हां सम्झंदा आहियो त इहो कमु मां नथी करे सघां, या मां इहो कमु नथो करे सघां। कंप्यूटर वर्क आहे, IT जी फील्ड आहे, लॻंदो आहे त ॾुखी आहे, कमु ॾुखियो आहे, माइक्रोसॉफ्ट हल केरु वेही कंदो, एॾो कमु ॾुखियो आहे, फॉर्मुलाज़ केरु यादि कंदो। पर वरी जॾहिं माण्हू करे थो ऐं उहे शयूं प्रैक्टिस में अचनि थियूं, त लॻंदो आहे त बसि इहो त आराम सां ई असांजे खाॿे हथ जो खेल आहे। इहो नंढे हूंदे खां पाण ॿुधंदा आहियूं न, दाएं बाएं हाथ का खेल, इन तरह वारी ॻाल्हि। नाज़रीन, असां शुरूअ खां कुझु शयूं असांखे न सेखारियूं वेंदियूं आहिनि। शुरूअ खां असांजी तरबियत में कुझु शयूं शामिलु हुजणु घुरिजनि, ऐं पाण जंहिंखे चवंदा आहियूं न ग्रूमिंग, उहा ॾाढी ज़रूरी हुजे थी। ॿार स्कूल जॾहिं वञी रहियो हूंदो आहे, पेरेंट्स हिकिड़ो प्रॉपर टाइम ॾियनि था, माऊं ख़ासि तौर ते सुबुह जो उथी ऐं प्रॉपर ॿार खे वक़्तु ॾींदियूं आहिनि। राति खां उन्हनि जी हर ॾींहं जी इहा तयारी हूंदी आहे, राति जो तमामु पंहिंजा कमकार, डिनर ऐं सभु शयूं करे, इन द एंड हुननि खे ॿारनि जूं सभु शयूं सेट करे रखणियूं हूंदियूं आहिनि। सुबुह जो प्रॉपर अंदाज़ में ॿारनि खे ड्रेसिंग ऐं सभु शइ, लंच बॉक्स, उनजो ब्रेकफास्ट उन्हनि खे कराइण, स्कूल मोकिलणु। पर इट डज़ नॉट मीन त उते पेरेंट्स जी ज़िमेदारी पूरी थी वेंदी आहे स्कूल मोकिलण खां पोइ। अव्हांखे ॿार जी ख़बरचार रखणी हूंदी आहे, ॿार जे बारे में पुछा करिणो हूंदो आहे त आया उहो छा स्कूल में परफॉर्म करे पियो, छा उन जूं वीकनेस कहिड़ियूं हुजनि थियूं, उन्हनि ते कीअं कमु करे सघिजे थो, केतिरी महिनत उन ॿार ते करणी आहे। कुझु ॿार त वाक़ई ॾाढा गॉड गिफ्टेड हुजनि था, जेके तमामु शयुनि खे जेको आहे न आसानी सां हैंडल करे वञनि था, पर कुझु ॿारनि खे वालिदेन ऐं पेरेंट्स ॿिन्हिनि जी तवजह जी ज़रूरत हुजे थी। हिकिड़ो ट्रिकुंडो हूंदो आहे, वालिदेन, उस्ताद ऐं ॿार, कोई बि हिकु निकिरे थो त उहा शइ सही प्रॉपर नथी हली सघे। वक़्तु ई वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, नंढो ब्रेक आहे, ऐं उनखां पोइ पाण कंटिन्यू कयूं था अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान।
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भली कार चवां थी। अॼु पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहराण में ऐं नंढो ब्रेक हुयो, ब्रेक खां पोइ वापसि अची चुका आहियूं विद द कप ऑफ टी। माना चांहि असां वटि पहुची वेंदी आहे त पोइ वाक़ई में सुबुह मेहराण प्रोग्राम में मौजूदु हुजूं ऐं चांहि अची वञे त पोइ असां बि एनर्जेटिक थी वेंदा आहियूं। ऐं अॼु जो जेको प्रोग्राम आहे ॾाढो सुठो ऐं ख़ूबसूरत प्रोग्राम जो पैटर्न अव्हां ताईं हमेशह जीअं बि पहुतो आहे, तव्हांजो फीडबैक मूंखे सुठो लॻंदो आहे ऐं उहा बि मौक़े जी मुनासिबत सां जेका ॻाल्हि हुजे थी उहा ॾाढी सुठी लॻंदी आहे पाण सभिनीनि खे। मौक़े जी मुनासिबत सां जेका बि शइ नज़र ईंदी आहे ॾाढी अट्रैक्टिव हूंदी आहे। जुमे जे ॾींहं जे हिसाब सां जेकॾहिं पाण ॾिसंदा आहियूं त घरनि जी सफ़ाई बि थींदी आहे, पाण ते बि इंसान जो तवजो हूंदो आहे, घर में ॿारनि ते बि तवजो हूंदो आहे। ऐं मां इन ॻाल्हि खे थोरो कनेक्ट कंदसि पोयां वारी ॻाल्हि सां। ब्रेक खां पहिरीं जॾहिं मूं पेरेंटिंग जी ॻाल्हि कई, जॾहिं मूं स्कूल्स जी ॻाल्हि कई, ॿारनि जी ॻाल्हि कई ऐं जॾहिं टीचिंग जी ॻाल्हि बेसिकली मां करे रही हुयसि त हीउ हिकिड़ो ट्रिकुंडो आहे जिते हिकिड़ो उस्ताद आहे, हिकिड़ो टीचर आहे ऐं हिकिड़ो स्टूडेंट आहे। उन्हनि टिनिनि मां जेकॾहिं हिकिड़ो बि मिस थी वञे थो, हिक जी बि कनेक्टिविटी ॿिए सां घटिजी वञे थी त उहो ट्रिकुंडो जेको आहे सो असांखे उन तरीक़े सां नज़र न ईंदो। यानी त जेको कनेक्शन आहे हिक ॿिए जो उहो असांखे टुटंदे नज़र अचे थो त पोइ उते असांखे वॾा गैप्स नज़र अचनि था। या वालदेन पंहिंजे कमनि कारनि में पंहिंजी डबल जॉब जे चकर में ॿार खे टाइम नथो ॾिए, उस्ताद बसि क्लास जी हद ताईं महदूदु आहे ऐं ॿार पेरेंट्स सां ऐं उस्ताद सां वेही करे उनखे को वक़्तु प्रॉपर नथो मिले जो हू तमामु शयुनि खे वेही करे डिस्कस करे त उते ॿार जी एजुकेशन ऐं हुनजो फ्यूचर जेको आहे उनजो हिकिड़ो सुवालु ज़रूरु पैदा थिए थो। ऑनरशिप जी क्वालिटी मां हमेशह ॻाल्हि कंदी आहियां त जॾहिं बि मुख़्तलिफ़ माण्हुनि जा तजुर्बा मां ॿुधंदी आहियां त ईअं महसूसु थींदो आहे त पहिरीं वाक़ई में ऑनरशिप ॾाढी घणी हूंदी हुई। पाड़े जो को ॿारु निकितो आहे ॿाहिरि, मींहुं मिसाल जी तौर ते पोयां जे ॾींहंनि में असां सुठा मींहं ॾिठा आहिनि, किथे बिजली जी तार आहे, को पोल आहे, उन ॿार खे हथ मां वठी करे उनजे दर ताईं पहुचाइणु माण्हू पंहिंजी ज़िमेदारी सम्झंदो हो त हीउ मुंहिंजे बचनि वांगुरु मुंहिंजो बचो ई आहे, उनखे पंहिंजे ॿार वांगुरु सम्झो वेंदो हुयो। किथे कंहिं ॿार खे ॾिठो आहे कंहिं ग़लति एक्टिविटी में, उन ॿार खे उतां खां वठी अचणु, उनखे सम्झाइणु, उनखे उन दड़को ॾियणु, उहा बि हिकिड़ी जेको आहे न ऑनरशिप क्वालिटी में अचे थो। त पराओ ॿारु भले हुजे, चाचे जो, मामे जो, कंहिंजो बि, या पाड़े जो बि ॿारु हुजे, पर उन ॿार खे पंहिंजे ॿार वांगुरु संभालणु, इनखे ऑनरशिप क्वालिटी चयो वञे थो। उन ॿार जी संभाल पंहिंजे बचनि जी कई वञे थी, उनखे पाण ऑनरशिप क्वालिटी चऊं था। पर हाणे को बि माण्हू कंहिं बि पाड़े जे ॿार खे चई नथो सघे त किथे कोई जेको आहे न झगड़ो न थी पवे, किथे का ॻाल्हि न वधी पवे। ऐं शहरी ज़िंदगी ऐं ॻोठनि वारी ज़िंदगी में अॼु बि हिकिड़ो वॾो डिफरेंस नज़र अचे थो। बल्कि पाण जेको आहे न थोरो जेकॾहिं शादियुनि वारे सीज़न खे बि ॾिसंदा आहियूं न त फ्लैट में जेकॾहिं का फैमिली रहे थी उहा कीअं इंजॉय कंदी। ज़ाहिरी ॻाल्हि आहे पूरी जो पूरी बिल्डिंग खे तव्हां डिस्टर्ब कंदव, आसपास जे फ्लैट्स खे माण्हुनि खे तव्हां डिस्टर्ब करे रहिया हूंदव त असांजो कल्चर जेको आहे सो उते उन तरह नज़र कोन ईंदो आहे। पर उनजी निस्बत में जॾहिं ॻोठनि जूं शादियूं ॾिसण जे लाइ मिलंदियूं आहिनि ऐं घटि ई सही वञण जे लाइ मौक़ो मिलंदो आहे त मां ॾाढो इंजॉय कंदी आहियां, मूंखे ॾाढो सुठो लॻंदो आहे। उतां जो हिकिड़ो पंहिंजो रंग हूंदो आहे, उतां जो हिकिड़ो पंहिंजो माहौल हूंदो आहे, राति राति जो देरि ताईं जेको आहे सो सहरा हली रहिया हूंदा आहिनि ऐं पंहिंजा उन्हनि जा जेको आहे न रस्मूं रीतूं जेके आहिनि उहे सभु नज़र अची रहियूं हूंदियूं आहिनि त इंजॉय माण्हू कंदो आहे। बाक़ी शहर में कुझु बि हुजे, तव्हां कंहिं बि शादी खे अटेंड कयो था, कंहिं बि फंक्शन में वञो था, लिमिटेड टाइम जे लाइ, ऐं इनफैक्ट माण्हू पाण खे बि टाइम घणो न हूंदो आहे न त घणी देरि असां छो वञूं, फिक्स टाइम ते वञी करे ऐं सिर्फ़ु पंहिंजी प्रेज़ेंस शो करणी हूंदी आहे, कोई इनवेलप और गिफ्ट ॾेई करे बसि वापसि अचिणो हूंदो आहे, या तव्हां डिनर कयो था और नथा कयो त इट्स डिपेंड ऑन यू। त इहो जेको कंपेरिजन आहे, या सवेर सुम्हणु, सवेर उथणु, इहे सभु शयूं असांखे ॻोठनि जी तरफ़ अॼु बि मिली रहियूं हूंदियूं आहिनि। ऑर्गेनिक फूड बि असांखे थोरो घणो न पहिरीं वांगुरु जीअं मां ॻाल्हियूं ॿुधंदी आहियां त हर शइ जेको आहे सो नो केमिकल, ज़ीरो केमिकल ऐं तमामु खाद खुराक जूं शयूं प्योर, अॼु हेॾियूं घणियूं न, पर ॻोठनि जे तरफ़ वरी बि कुझु जेको आहे सो प्योरिटी असांखे नज़र अचे थी। पाणी जी ऐं दरिया जी ॻाल्हि जेको आहे सो उहा ज़रूरु अॻियां मां कंटिन्यू कंदमि। वकार हुज़ूरी असां सां गॾु मौजूदु आहे लाइव कॉल ते, उनखे प्रोग्राम में शामिलु कयां थी। हेलो, अस्सलाम वालेकुम।
अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी तव्हांखे भली कार चऊं था ऐं जुम्मतुल मुबारक जूं तव्हांखे खोड़ सारियूं मां मुबारकूं ॾियां थी। कीअं आहियो अदा? ठीकु आहियो? महिरबानी जज़ाकल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक जा करम अवां ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह तव्हांजी दुआऊं आहिनि अदा। अॼु मां चाहियां पई त तव्हां खां असां नातिया कलाम ॿुधूं ऐं जुमे बाबति जेकॾहिं तव्हां कुझु ॻाल्हाइणु चाहियो त मोस्ट वेलकम। माशाअल्लाह जुमे जो ॾींहुं आहे ऐं अवां जी महिरबानियूं आहिनि, क़ुर्बान जो अवां यादि कंदा आहियो बार बार पिया। तो सिंध जो बहितरीन शाइर आहे हाजी मीरा मोहम्मद असानी, उनजी बहितरीन हिकिड़ी शाइरी आहे पेश कंदुमि, इंशाअल्लाह कंहिं ॿुधंदड़ पसंदि ज़रूर। जी। ओ अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, अम्मा आमना जे भी घोट आयो आ, अरबी घोट आयो आ, मिठो मोहम्मद अरबी घोट आयो आ, मिठो मोहम्मद अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, जंहिंजे करे रब ताला पैदा कयो ही जग आला, जंहिंजे करे रब ताला पैदा कयो ही जग आला, अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, मोमिन खुशियूं पिया मल्हायो, नातियूं ख़ूब गज़ल ॻायो, मोमिन खुशियूं पिया मल्हायो, नातियूं ख़ूब गज़ल ॻायो, अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, अम्मा आमना जे घर भी घोट आयो आ, जादे कादे आबारी मौला खुशी आए ॾियारी, जादे कादे आबारी मौला खुशी आए ॾियारी, अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ, अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ, अरबी घोट आयो आ, मिठो मोहम्मद अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ, अड़ी सलाह तो सलाम सिक मंझा सभई आम पढ़ी, सलाह तो सलाम सिक मंझा सभई आम, अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ, मार पाणी मीर सारा नारे सालत नारा, मार पाणी मीर सारा नारे सालत सारा, अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ, अरबी घोट आयो आ, मिठो मोहम्मद अरबी घोट आयो आ, मिठो मोहम्मद अम्मा आमना जे घर अरबी घोट आयो आ। सुभान अल्लाह, माशाअल्लाह, तमामु सुठो ख़ूबसूरत नातिया कलाम तव्हां ॿुधायो आहे। मां चाहींदसि त को ॿियो बि कलाम ज़रूरु तव्हां असांखे ॿुधाइजो था। ज़रूरु जी। उन बठायो सोन मोहम्मद सोन सरदार, सोहण जो सरदार, हुस्न घणो आहे मुंहिंजे मिठे मन तार में, मोती मयादा मोती मयादा है मालिक ठाहियो अहिड़ो न ॿियो आहे, जहिड़ो हबीबा तहिड़ो न ॿियो आहे, जहिड़ो हबीबा
तेड़ो न ॿियो जग सारो सदु के कयां मां जानी दरदार जानी दरदार हज़रत यूसुफ सोणो मञा थो ॾाढो हसीया मां बि चवां थो ॾाढो हसीया मां बि चवां थो पर अजमल मोहम्मद दिलड़नि जो दिलदार दिलड़नि जो दिलदार मुझो मोहम्मद एॾो हसीया ओ ख़तम थियन एॾो हसीया होश ख़तम थियन एॾो हसीया थियो आशिक़ मुंहिंजे नबीअ ते जंहिं बि कयो दीदार जंहिं बि कयो दीदार। बेशक बेशक सुभान अल्लाह थैंक यू सो मच तव्हां वकार हुज़ूरी साहब असांखे टाइम ॾिनो अदा ॾाढो सुठो लॻो ऐं ईअं ई तव्हां प्रोग्राम में शामिलु थींदा कयो ऐं तव्हां नातिया कलाम ज़रूरु असांखे ॿुधाईंदा कयो ऐं नाज़रीन अॼु जे प्रोग्राम जो इहो बि हिकिड़ो ज़बरदस्त चांस असां सभिनीनि खे हूंदो आहे जेके बि नात ख़्वान असांखे प्रोग्राम में ॾिसनि पिया तव्हांजी स्क्रीन ते प्रोग्राम अपीयर थिए पियो तव्हां ॾिसंदा हलो पिया स्क्रीन ते ॾिनल नंबर हले पियो ख़ासि तौर ते नात ख़्वाननि खे अॼु जे प्रोग्राम में शामिलु कंदा आहियूं तव्हांखां नातिया कलाम ॿुधंदा आहियूं ऐं असांखे जंहिंजो बि आवाज़ु सुठो लॻे थो असां तव्हांखे इनवाइट बि ओपनली इनवाइट कयूं था त तव्हां ज़रूरु असांजे प्रोग्राम में अचो ऐं तव्हांजी अपीयरेंस हुजे छो त चांस घटि मिलंदा आहिनि घटि चैनल्स हूंदा आहिनि जेके ओपन इन्विटेशन ॾेई रहिया हूंदा आहिनि त तव्हांजे लाइ स्क्रीन आहे तव्हांजे लाइ इहा फील्ड आहे ऐं अचो पंहिंजो चहिरो तव्हां जेको आहे स्क्रीन ते आणियो ख़ूबसूरत आवाज़ु आहे त तव्हांखे ज़रूरु पज़ीराई मिले थी हीअ जेको सीज़न आहे हर कम जो पंहिंजो हिकिड़ो सीज़न हूंदो आहे न ऐं जेकॾहिं हिन महीने खे पाण ॾिसंदा आहियूं ऐं हुज़ूर जी सना ख़्वानी जी पाण ॻाल्हि कंदा आहियूं त हूअं बि सभु जेके बि नात ख़्वान हुजनि था उहे हिन महीने में तमामु घणा मसरूफ़ रहनि था छो त उन्हनि खे घणियूं दावतूं मिली रहियूं हूंदियूं आहिनि ऐं घणा महफ़िल मिलाद जा प्रोग्राम्स थी रहिया हूंदा आहिनि त हर को ॾाढो मसरूफ़ हुजे थो हर को ॾाढो बिज़ी हुजे थो पंहिंजे कमकार में ॾाढो ख़ूबसूरत महीनो आहे जंहिंजे सदके ई काइनात ठही आहे इहो पाण सभिनीनि जो ईमान आहे न हुज़ूर जे सदके ई काइनात ठही आहे न त हिन काइनात जो तसवुरु परे परे ताईं किथे न हुयो हज़रत बीबी आमना रज़ी अल्लाह ताला अन्हा मुबारक जे ज़ुबानी इहे ॻाल्हियूं जेको आहे सो पढ़ियल आहिनि उन्हनि जी ज़ुबानी इहे ॻाल्हियूं चयल आहिनि जेके अॼु ॾींहं ताईं असां वटि महफ़ूज़ आहिनि त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जॾहिं संदन पेट मुबारक में हुया त उन्हनि खे का बि तकलीफ़ न आई आसानियूं ई आसानियूं उन्हनि खे हर तरफ़ नज़र आयूं जॾहिं पाण हलनि थियूं त का टकरी उन्हनि सां गॾु उन्हनि खे हर हंधि उहा ककरी नज़र अचे थी उन्हनि खे उस नथी लॻे पाण जॾहिं काॾे वञनि थियूं ऐं उन्हनि खे जॾहिं बुख ऐं पाणी जो अहसासु थिए थो त उन्हनि जे आॾो उहे सभु शयूं मौजूदु रहनि थियूं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं हिन काइनात में पाण संदन अचणु थिए थो त हर तरफ़ मुश्क अंबर जी ख़ुशबू फैलिजी वञे थी इहो हुज़ूर जो ई शान आहे ऐं नाज़रीन प्रोग्राम खे कंटिन्यू कंदासीं पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो ॾिसंदा रहिजो सुबुह महिराण नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में ऐं सुबुह महिराण प्रोग्राम में वधीक टाइम नथी वठां कुलसूम असां गॾु मौजूदु आहे ऐं कुलसूम तव्हांजी तरफ़ अॻियां वधूं था कुलसूम माशाल्लाह ॾाढी प्यारी ऐं आवाज़ बि ॾाढो हुनजो प्यारो पाण मीरपुर ख़ासि खां असांजे प्रोग्राम में कई आई आहे कुलसूम खे ॾिसी करे मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे जी कुलसूम तव्हांखां मां पुछंदमि तव्हांजी एजुकेशन जो कीअं कहिड़े स्कूल में वञो था कहिड़ी क्लास में पढ़ो था मां गर्ल्स कॉलेज कंदकोट में फर्स्ट ईयर में भी पढ़ा जी कंदकोट में तव्हांजी रिहाइश मीरपुर ख़ासि में आहे पढ़ो तव्हां कंदकोट में था ऐं हिते बि सेंटर आहे मतिलबु
8 ताईं समीरपुर में पढ़िया आहियूं। जी ज़बरदस्त। तव्हांजो स्कूल ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ो अलॻि सां आहे, तव्हांजो स्कूल हुजे थो, कीअं उते पूरो सेटअप हुजे थो, कीअं सिस्टम हुजे थो, कुझु मां थोरो ॼाणणु चाहींदमि। सेटअप असांजो ॾाढो सुठो हूंदो आहे। असांजी ब्रेल पढ़ाई हूंदी आहे। ब्रेल में असांजी हर लिखाई मौजूदु हूंदी आहे, बुक्स मौजूदु हूंदा आहिनि, स्लेट हूंदी आहे, कलम हूंदी आहे। जी मतिलबु जेकी बि क्लासिस हूंदा आहिनि उन्हनि जा बुक्स हूंदा आहिनि। माशाल्लाह ज़बरदस्त। असांजी पढ़ाई थींदी आहे। केतिरा उस्ताद आहिनि हर सब्जेक्ट जे लाइ? छा अलॻि उस्ताद अचे थो तरबियत जे लाइ? केतिरा उस्ताद अचनि था? ऐं यादि करणु माना थोरो ॾुखियो कमु हूंदो आहे, पोइ कीअं यादि थींदो आहे? हाँ, हर सब्जेक्ट जे लाइ अलॻि उस्ताद हूंदा आहिनि ऐं यादि करणु एॾो मुश्किल न हूंदो आहे। कुझु टाइम लॻी वेंदो आहे, पोइ वरी अल्हम्दुलिल्लाह यादि थी वेंदो आहे। सही सही ज़बरदस्त। उस्ताद कोऑपरेटिव आहिनि? जी माना सही तरह ध्यानु ॾींदा आहिनि, प्यार मोहबत सां ॻाल्हाइणु ॿोलाइणु हूंदो आहे? जी उस्ताद माशाल्लाह ॾाढा सुठा आहिनि। ज़बरदस्त। तव्हांजो केरु फेवरेट टीचर आहे? मेरा सभी फेवरेट टीचर आहिनि, छो जो करे सभिनी एतिरो सुठो मूंखे पढ़ायो आहे। माशाल्लाह माशाल्लाह ज़बरदस्त। अच्छा, तव्हां वटि ईअं बि आहे न त हाणे सॉफ्टवेयर्स आहिनि, मोबाइल बि हलाए सघिजे थी ऐं आराम सां कॉन्टेक्ट में बि माण्हू रही सघिजे थो, त उहो तव्हां कुझु सिखो पिया? मां मोबाइल बि हलाईंदी आहियां, जेको बि मोबाइल में मतिलबु जेके बि ऑप्शन मतिलबु हर शइ मोबाइल में हलाईंदी आहियां। सभु एप्स हलाए था वञो? जी मोबाइल आसानी लॻंदी आहे। सॉफ्ट टॉक बैग आहे, उन सां हलाईंदा आहियूं। अच्छा जी माना हाणे ॾुखियाई कोन्हे का न? ॾुखियाई अल्हम्दुलिल्लाह ज़बरदस्त, तमामु सुठो। अच्छा कुलसुम, नातूं त तव्हां पढ़ो पिया, कीअं प्रैक्टिस हूंदी आहे? कहिड़े टाइम ते तव्हां जेको आहे सो उथो था? थोरो रियाज़ वग़ैरह हूंदो आहे या न? जी असां जल्दी उथंदा आहियूं सवेर जी जीअं त स्कूल वेंदा आहियूं, उन खां बाद मोटी अची करे नल चाहे ज़बरदस्त थोड़ी प्रैक्टिस कंदा आहियूं नातिन जी। माशाल्लाह माशाल्लाह। अच्छा कुलसुम, लाइव कॉलर आहिनि, मां उन्हनि सां ॻाल्हायां, उन्हनि खे प्रोग्राम में शामिल कयां। हेलो जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मौजूद भेण जी अदा तव्हांखे मां भली कार चवां थी, सदा मौजूद। ख़ुशि आहियो? ठीकु आहियो तव्हां? अल्हम्दुलिल्लाह भेण, दुआऊं लॻी पियूं। तव्हां ख़ुशि आहियो? सभु ख़ैर आहे? तव्हांजूं दुआऊं आहिनि अदा। छा चवणु चाहींदव? अॼु तव्हांजो प्रोग्राम ॾिसूं पिया, ज़बरदस्त हले पियो। भलारो ॾींहुं आहे, बरकतन वारो जुमे जो। हा बिल्कुलु बिल्कुलु, महिरबानियूं तव्हांजूं। तव्हां प्रोग्राम ॾिसंदा आहियो, शामिल बि थींदा आहियो। जुमे जे ॾींहं जे हवाले सां छा चवंदव? हा भेण, जुमे जो ॾींहुं बरकतन वारो ॾींहुं आहे। तमामु में माण्हू निमाज़ पढ़े थो ऐं सभिनि सां हथ मिलाए थो, मिले थो। इंसान जी ज़िंदगी जो लाइफ ई आहे भली हूंदी आहे। बिल्कुलु सही पिया ऐं चओ। हिकिड़ो मुर्शिद लतीफ़ साईं जो हिकिड़ो बैत आहे, बहितरीन बैत आहे, उहो तव्हांजे प्रोग्राम में पेश कंदुसि भेण। जी जी ॿुधायो ॿुधायो। मुर्शिद लतीफ़ चयो त जैसी जियारी तेसी हादी रखजई हिफ्ज़ में। हा हा बिल्कुलु बिल्कुलु। जैसी जियारी तेसी हादी रखजई हिफ्ज़ में, मोथा जी मखलूक जी कादर न ॾेखारी। अरबी अब्दुल लतीफ़ खे हिकु वेल न विसारी, पुरकश प्यारी भरे जाम जन्नत मां। माशाल्लाह माशाल्लाह, आमीन आमीन। ज़बरदस्त ज़बरदस्त, महिरबानी तव्हांजी। सुबुह बहिराण प्रोग्राम जे लाइ तव्हां छा चवणु चाहींदव? अॼु ज़बरदस्त प्रोग्राम आहे तव्हांजो। असां ॾिसंदा आहियूं, डेली ॾिसंदा आहियूं भेण, इंतज़ारु कंदा आहियूं। ज़बरदस्त ज़बरदस्त, महिरबानी अदा। तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे, ॾिसंदा बि कयो, प्रोग्राम में शामिल बि थींदा कयो। तव्हां फ़ोन कॉल ते शामिल थियो था, मूंखे ॾाढो सुठो लॻे थो। तव्हांजी महिरबानी जी। जेसी जियारीम तेसी हादी रखजा हिज़ में, मोहताजी मखलूक जी शल कादिर मकारीम। अरबी अब्दुल लतीफ़ खे हिकु वेलम विसारीम, पुरकश प्यारीम भरे जाम जन्नत जो। सो इहा ॾाढी ख़ूबसूरत हिकिड़ी दुआ बि आहे त पुरकश प्यारीम भरे जाम जन्नत जो। त पोइ बसि इंसान जी दुनिया ऐं आख़िरत जेको आहे न, उनजो इंसान खे जेकॾहिं मिली वञे उनजो सिलो, ऐं हक़ीक़त में इंसान जॾहिं उनजा अमल ऐं तमामु अमाल सुठा हुजनि था, त पोइ हू पाण ई भरे जाम जन्नत जो ॾींदो, उन में को शक न आहे। असां अॻियां वधूं था। कुलसुम असां गॾु मौजूदु आहे, ऐं कुलसुम तव्हां खां कुझु ॿुधंदासीं बि ज़रूरु। ऐं मां तव्हां खां ज़रूरु पुछणु चाहींदमि त जॾहिं स्कूल जो बि, जी बाबा ॿुधूं बि था, पर थोरो मां तव्हां सां कचहरी बि करणु चाहींदमि। स्कूल जो जॾहिं वञणु थियो त शुरूआती ॾींहं कीअं हूंदा हुया ऐं कुझु यादि आहे तव्हांखे? शुरूआती ॾींहं इलाही ॾाढा सुठा हूंदा हुआ। पहिरियों असां ब्रेल सिखीसीं, पोइ ब्रेल में बुक्स पढ़ियासीं। सही। पोइ माशाल्लाह ॾाढो मज़ो ईंदो।
आदत पइजी वई न, है न? जी आदत पइजी वई। माशाल्लाह। जैसे हर कन खे पंहिंजी लिखाई पंहिंजी पढ़ाई जी आदत हूंदी आहे, हा हा, ईअं असांखे पंहिंजी पढ़ाई जी मतिलबु मुश्किल नाहे लॻंदी। ज़बरदस्त ज़बरदस्त, कुलसुम ॾाढो ज़बरदस्त। एस एम नदीम साहब प्रोग्राम में शामिल आहिनि, उन्हनि सां ॻाल्हायूं था रांदियुनि जे हवाले सां। पाण जेको आहे सो हूअं बि अप टू डेट रहनि था। मां हमेशह चवंदी आहियां त पाण जेको आहे सो स्पोर्ट्स जे हवाले सां हमेशह जेका बि ख़बर हूंदी आहे उहा पाण अवां ताईं पहुचाईंदा आहिनि। दिलि जी गहराई सां तव्हांखे भली कार चऊं था। अस्सलाम वालेकुम एस एम नदीम साहब। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं आप? ठीक हैं? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह, बिल्कुल फिट फाट। माशाल्लाह ज़बरदस्त। जुम्मे का बाबरकत दिन है और जुम्मे के दिन की मुबारकबाद आपको भी देना चाहूँगी। बहुत शुक्रिया, थैंक यू वेरी मच। जी थैंक यू, आपने हमें टाइम दिया है। मैं पूछना चाहूँगी ओवरऑल क्रिकेट के हवाले से और एशिया, स्पेशली एशिया कप के हवाले से क्या अपडेट है, किस तरह आप शेयर करेंगे? हाँ बिल्कुल, देखें बड़े जो वो कहते हैं ना ले दे होना, और इंडिया पाकिस्तान और आईसीसी एशियन क्रिकेट काउंसिल जो वो एक सिनेरियो क्रिएट हो गया था शेक हैंड ना करने के बाद, मतलब हाथ नहीं मिलाया था सूर्य कुमार यादव ने। फिर वो जो मैच रेफरी थे उन्होंने जो वो मैच लेट किया उनको, पाकिस्तानी कप्तान को। तो उसके बाद तो ऐसा लग रहा था कि शायद पाकिस्तान जो है वो यूएई के खिलाफ जो है वो मैच शायद ना खेलें, क्योंकि लास्ट मोमेंट तक यही चल रहा था। फिर वो आईसीसी की दोबारा मीटिंग हुई, उन्होंने फिर डिसाइड किया, मतलब जो भी उन्होंने फिर के मैच रेफरी अपोलोजाइज करेंगे, फिर उन्होंने कोई माफी वगैरह मांगी, तो फिर ये जाके जो है पाकिस्तान का मैच हुआ और पाकिस्तान ने सुपर 4 के लिए क्वालिफाई कर लिया। अच्छा, मजे की बात कल हुई, कल जो है श्रीलंका और अफगानिस्तान का मैच था। तो इंडिया जो है वो बहुत ज्यादा जो है वो सपोर्ट करता है अफगानिस्तान को क्रिकेट के पॉइंट ऑफ व्यू से। मुझे वो सेकंड बेस्ट टीम है एशिया की, और जो वो क्योंकि लास्ट जो वर्ल्ड कप हुआ है T20 का, उसमें सेमीफाइनल के लिए क्वालिफाई किया था अफगानिस्तान ने। तो उस बिहार पे उनके जो तजज़ियाकार हैं या जो भी एंकर हैं, होस्ट हैं, वो जो है वो अफगानिस्तान को सेकंड बेस्ट टीम कहते हैं, यानी फर्स्ट वो इंडिया खुद हो जाता है और सेकंड बेस्ट वो। तो कल श्रीलंका ने जो है वो अफगानिस्तान को हरा के जो है वो सुपर 4 मरहले से बाहर कर दिया है। यानी जो 4 टीमों ने क्वालिफाई करना था, अफगानिस्तान की टीम उसमें भी क्वालिफाई नहीं कर पाई। बांग्लादेश, पाकिस्तान, इंडिया और श्रीलंका, ये 4 टीमें जो है वो सुपर 4 मरहले के लिए क्वालिफाई किया है। अब पाकिस्तान का दोबारा से मैच जो है वो इंडिया के साथ 21 तारीख को है। अब देखना ये है कि दोबारा क्या वही जो है चीजें होंगी, जैसे पोस्ट मैच प्रेस कॉन्फ्रेंस की थी सूर्य कुमार यादव ने, वो जो वो बीजेपी के लीडर बन गए थे, तो वो दोबारा से सिनेरियो क्रिएट होगा, क्या होगा। तो क्रिकेट में जो है वो पॉलिटिक्स का उनसर जो आ गया है वो बहुत ज्यादा हो गया है, वो सारा तमाम का तमाम किरदार जो वो इंडिया की तरफ से अदा किया जा रहा है। तो अब देख, उसके बाद जो आईसीसी ने भी अभी जो है वो पहले तो जो है पाकिस्तान को जो है वो आशीर्वाद दी, उसके बाद जो है वो अब एक लेटर जारी किया है आईसीसी ने कि भाई आपने भी वायलेशन की है मुख्तलिफ जगहों पर, कि जो वो आपने जो वीडियो रिकॉर्ड कर ली मैच रेफरी की जो अपोलोजाइज कर रहे हैं या मीटिंग कर रहे हैं पाकिस्तानी मैनेजर और कप्तान के साथ। जी हाँ, तो ये चीजें जो है फिलहाल चल रही हैं। अच्छा, उसके साथ साथ मैं जो है वो अरशद नदीम का भी कहूँगा, कल उनका मुकाबला था। अरशद नदीम के हवाले से मैं चाहूँगी कि आप जरूर शेयर करें। जी जी जी, अरशद नदीम जो है वो असल में उनकी जो काफ मसल है उसकी जो है वो इंजरी हो गई थी उनको, तो उसके बाद जो वो रिहैब के मरहले से गुजरे हैं। अभी जो है लेटेस्ट जो उन्होंने कोई भी कंपटीशन नहीं खेला था, एशियन चैंपियनशिप के बाद जो है वो चले गए थे शायद बाहर, और वहाँ जाके उन्होंने जो है वो अपने सर्जरी वगैरह करवाई थी। तो कल जो है वो फाइनल मरहले के लिए तो क्वालिफाई किया था उन्होंने, पर उनकी आई 10th पोजीशन और उन्होंने 82 पॉइंट समथिंग जो है वो जैवलिन जो है थ्रो किया। लेकिन ये है कि फिर उनके ऊपर भी काफी जो है वो बातचीत चल रही है सोशल मीडिया पर। तो लोगों को समझना चाहिए कि एक इंजरी होती है उसकी रिकवरी में भी टाइम लगता है, और जब आप फिजिकली परफॉर्म करते हैं तो आपको 110% अपना देना होता है, तो उसके लिए आपको फिट भी उतना ही होना पड़ता है। तो ये है कि हमारी बेस्ट विशेज हैं अरशद नदीम के लिए। और इंडिया ने जो है वो नीरज चोपड़ा को उठाया हुआ था, उनके जो जैवलिन थ्रो स्टार हैं, लेकिन वो भी जो है वो कोई खास की परफॉर्मेंस नहीं दे पाए, और वो भी जो है 8वें नंबर पे उन्होंने जो है वो एंड किया। तो ये अरशद नदीम का बाकी है कि आने वाले ओलंपिक के लिए वो तैयारी करेंगे इंशाल्लाह, देखते हैं उनके। जी ऐसा मैं ये भी लास्ट में आपसे पूछना चाहूँगी कि अगले मैच में आपकी क्या एक्सपेक्टेशन है और आपकी प्रेडिक्शन। वैसे मैं ये भी कहती हूँ कि तकरीबन सही भी जाती है, मैं आपसे ज़रूर जानना चाहूँगी।
हाँ देखें, इंडिया की टीम नो डाउट हमारी टीम से काफी बेहतर है। उनकी बॉडी लैंग्वेज, उनके प्लेयर्स जो है वो जिस तरह से परफॉर्म कर रहे हैं, जो उनका स्किल वर्क नजर आता है, फिटनेस और फील्डिंग, बैटिंग, बॉलिंग, तमाम चीजें जो है वो उनकी हमसे बेहतर नजर आ रही हैं इस वक्त। जो हमने लास्ट मैच देखा और फिर जो गुज़श्ता पाकिस्तान ने जो मैचेस खेले हैं, 3 मैचेस खेले, उसमें भी पाकिस्तान ने बड़ा जो है वो यूएई की टीम है, ओमान की टीम है, उनके खिलाफ भी जो है एक किस्म से सर्वाइव किया है। मकसद बड़ी मुश्किलों से जीते हैं। तो पाकिस्तान के जो ऊपर के बल्लेबाज हैं, जैसे साइम अयूब है, साजिद फरहान है, फखर जमान है, अच्छा फिर हसन नवाज है, अब इनमें से अगर परफॉर्मेंस नहीं आएगी तो फिर आप जीत नहीं पाएंगे इंडिया से। आपके जो ऊपर के बल्लेबाज हैं उनको परफॉर्म करना पड़ेगा, फिर जाके आपकी परफॉर्मेंस जो है वो नजर आएगी। बॉलिंग तो ठीक है, पाकिस्तान की बॉलिंग ठीक चल रही है कि वो विकेट भी ले रहे हैं और जो वो रन भी जो इतने ज्यादा नहीं दे रहे हैं। और फिर यहाँ की जो पिचेज है, यूएई की पिचेज, वो भी जो है वो स्पिनर्स को सपोर्ट कर रही हैं। तो हमारे पास ये आना पाए के स्पिनर्स हैं, नवाज हैं, सुफियान मुकीम है, अबरार हैं, ये बड़ी अच्छी बॉलिंग है, साइम अयूब भी अच्छी बॉलिंग कर रहे हैं। तो हम अब देखना ही है कि हमारे जो बल्लेबाज हैं वो किस तरह से परफॉर्म करते हैं, तो फिर कोई चांस बनता है। अदरवाइज जो वो इंडिया को ही फेवरेट करार दे रहे हैं, क्योंकि इंडिया की टीम हमसे जो है काफी बेहतर है। जी बिल्कुल बिल्कुल यासिर नदीम साहब, आपने सही कहा। लेकिन हमारे शायकीन जो हैं वो तो जाहिर सी बात है अपनी टीम के साथ खड़े होते हैं, और कुछ भी हो कोई भी टीम हमेशा ही बेशक हम उसे विन करते हुए देखें, लेकिन हाइप वो हमें क्रिएट होती हुई नज़र आती है। इसके पीछे मतलब क्या वजूहात हैं कि हम क्रिकेट में ही हमेशा वही चार्म देखते हैं और हमेशा शुरू से यही चीज़ हमें क्रिकेट के अंदर ही नज़र आई है? असल में देखें, इंडिया की तरफ से भी काफी जो है सोशल मीडिया पे जो वो इस मैच के हवाले से जो वो प्रोग्राम्स किए जाते हैं, फिर एक प्लेयर्स को एनालाइज किया जाता है कि इसमें क्या खूबी है, क्या खामी है। फिर पाकिस्तान की तरफ से भी यही होता है। अच्छा फिर क्रिकेट जो है वो पॉपुलर बहुत ज्यादा है। इंडिया की 1 अरब से ज्यादा आबादी है, पाकिस्तान में तकरीबन 25 करोड़ के करीब लोग हैं पाकिस्तान में। तो दोनों मुल्क के अंदर जो है वो क्रिकेट को बहुत ज्यादा देखा जाता है, फॉलो किया जाता है। और जो स्टार जो होते हैं हमारे, वो क्रिकेटर ही होते हैं ज्यादातर। बाकी आप दीगर खेलों में देखेंगे तो उसमें इतना जो है वो खिलाड़ियों को जो प्रतिराई नहीं मिलती जितनी क्रिकेटर्स को मिलती है। फिर पैसे की इन्वॉल्वमेंट है, फिर आपको पता है सोशल मीडिया बहुत ज्यादा इन्वॉल्व हो जाता है। बड़े बड़े चैनल या जो भी अखबार आते हैं उनमें जो हेडलाइन पर ये लोग होते हैं, ठीक है। फिर दुनिया की मुख्तलिफ लीग खेलते हैं, उसमें भी जो चांस मिलता है। तो ये असल में सारा है फैम का चक्कर है। सही कि आप दुनिया में तो फुटबॉल को सबसे ज्यादा पसंद किया जाता है, लेकिन हमारे एशियन कॉन्टिनेंटल में जो आप कह लें कि यहाँ पे जो है क्रिकेट जो है वो बहुत ज्यादा पॉपुलर है। तो जिसकी वजह से जो है वो दोनों मुल्कों के शौकीन भी इन्वॉल्व हो जाते हैं। फिर आम लोग जो है जो कभी क्रिकेट नहीं देखते उनकी भी दिलचस्पी होती है कि भाई जो पाकिस्तान और इंडिया का मैच है। तो इंडिया हमारा एक रिवायती हरीफ है शुरू से, जब से पाकिस्तान आज़ाद हुआ है तो हमेशा से ही हमारा ये रिवायती हरीफ रहा है। और जो फिर वो ताल्लुकात भी कभी कशीदा कभी बेहतर हो जाते हैं, लेकिन ज़्यादातर हमारे ताल्लुकात जो इंडिया से कशीदे ही रहे, जिसकी वजह से जो वो मैच देखने का एक अपना ही मज़ा होता है। और इंडिया को हरा दें तो फिर वो मज़ा दोबारा हो जाता है। बिल्कुल बिल्कुल। अच्छा अरशद नदीम के हवाले से मैं थोड़ी आपसे बात करना चाहूँगी कि अगर हम बात करते हैं एथलीट की, तो पहले तो कोई अंदाज़ा नहीं था कि इस तरह भी कोई गेम प्ले कर सकता है, खेल सकता है। तो आप समझते हैं कि अब नौजवानों में इस तरफ जाने की भी थोड़ी ख्वाहिश पैदा ज़रूर हुई होगी? बिल्कुल। देखें, अरशद नदीम ने ओलंपिक का रिकॉर्ड कायम किया। 108 साल तारीख का जो रिकॉर्ड जेवलिन थ्रो में किया उन्होंने। और उसके बाद जो वो एक दिन में जो हमारे कौम के जब पूरी दुनिया के अंदर उनकी जो पसीराई ली और जो उनको स्टेटस मिला, वो मकसद उन्होंने भी शायद कभी नहीं सोचा होगा कि इस तरीके से मैं जो है वो कर जाऊंगा। पर ये कुछ टैलेंटेड होते हैं, नेचुरल टैलेंट होता है। अभी इनके बाद जो वो यासिर सुल्तान है, वो भी अच्छा थ्रो कर रहे हैं, जेवलिन थ्रो तकरीबन 77 मीटर के करीब कर रहे हैं वो। तो ओलंपिक के लिए जो करते हैं वो 80 मीटर से ऊपर होना चाहिए थ्रो। तो बिल्कुल जो नई नस्ल है या यंग प्लेयर्स हैं, लोग हैं, वो जो है इसमें आना भी चाहते हैं और इसको फॉलो भी कर रहे हैं। और इनकी अब जो है वो मतलब प्रैक्टिस भी शुरू की है। तो कोई भी इवेंट होता है एथलेटिक्स का, उसके अंदर जेवलिन थ्रो की एक अपनी इम्पोर्टेंस होती है। फील्ड इवेंट होता है ये जेवलिन थ्रो का,
एथलेटिक्स में दो तरह के इवेंट होते हैं, ट्रैक एंड फील्ड। ये फील्ड इवेंट है, तो इसमें भी लोग जो है वो ज़्यादा आना चाहते हैं। पहले लोग जो है वो रेस को ज़्यादा प्रेफर करते थे, 100 मीटर या 200 मीटर जो है रेस। यूसेन बोल्ट जो है बहुत ज़्यादा, आपको पता है, वर्ल्ड वाइड फैन थे उनकी वजह से। तो अभी अर्शद नदीम ने जो ओलंपिक में गोल्ड मेडल हासिल किया, तो ये दुनिया के दीगर एथलीट हैं उनके हम पल्ला हो गए। बिल्कुल बिल्कुल, थैंक यू सो मच नदीम साहब, आपने हमें टाइम दिया। और ऐसे नदीम साहब, मैं चाहूँगी कि अपकमिंग प्रोग्राम्स में आप ज़रूर शरीक प्रोग्राम में आइएगा। मैं आपको दिल की गहराई से वेलकम करूँगी और हम अगले तमाम जो टॉपिक्स हैं उनको प्रोग्राम में डिस्कस करेंगे। नाज़रीन, वक्त थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो नंढो ब्रेक आहे। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहरान। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी। अवांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में नंढड़ो ब्रेक हुयो ऐं ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। ऐं अॼु जुमे जो ॾींहुं जो अवां सभिनीनि खे ऐं ॿीहर खोड़ सारियूं मुबारकूं ॾियणु चाहींदमि। हीउ भलारो महीनो ऐं महीनो हूअं बि नसीबनि वारनि खे नसीब थींदो आहे। इन महीने में चयो वेंदो आहे त इबादतूं इंसान जॾहिं करे थो त सवाल पैदा नथो थिए त तव्हां दुआऊं कयो ऐं उहे रद्द थियनि। हूअं बि दुआउनि जो जेको असां वटि कंसेप्ट आहे उहो ॾाढो वॾो आहे, त कॾहिं बि रद्द कोन थींदी आहे। दुआ हमेशह प्रिज़र्व कई वेंदी आहे, सेव कई वेंदी आहे इंसान जे लाइ। उनखे उनजो अजुर, उनजो फल ज़रूरु मिलणो आहे। सभु बिलीफ जूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि। इंसान जो जेको ईमान आहे उन ईमान जे आधार ते इंसानु हली रहियो हूंदो आहे। ऐं कंहिंजो ईमान कीअं आहे, केरु कीअं आहे, कंहिंजी नियत कीअं आहे, उहो त रब खां बहितर कोई ॼाणे ई नथो सघे। छो त नियतुनि जो दारो मदार इंसान जे चवंदा आहिनि न, त उहो त अमल त हूंदो ई आहे, पर उन जो जेको नियत इंसान जेको आहे न, पंहिंजो हिकिड़ो कंसेप्ट इंसान जे ज़हन में हुजे ऐं उनजे बुनियाद ते इंसान हिकु शइ डिसाइड करे, त पोइ रब खे ई ख़बर हूंदी आहे इंसान जूं नियतूं छा हुजनि थियूं। प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था। कुलसूम असां सां गॾु मौजूदु आहे। कुलसूम बलोच, तव्हां खां असां कुझु ॿुधंदासीं। बिस्मिल्लाह कयो। मां घोर पिरियं जे कदमनि तां जाते जाते पुगा उते रहमत थी वयो फर्श खां अर्श ते सुहिणो सॼणो अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी। मां घोर पिरियं जे कदमनि तां जाते जाते पुगा उते रहमत थी वयो फर्श खां अर्श ते सुहिणो सॼणो अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी। जंहिं शहर में सुहिणो ॼमियो ऐं घुमियो उन शहर मके जो शान ॾिसो। जंहिं शहर में मिठड़ो ॼमियो ऐं घुमियो उन शहर मके जो शान ॾिसो। जंहिं दाईअ जे घर पहुता कदम वॾी दाई हली मुंहिंजी शोहरत थी वयो फर्श खां अर्श ते सुहिणो सॼणो अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी। मां घोर पिरियं जे कदमनि तां जाते जाते पुगा उते रहमत थी वयो फर्श खां अर्श ते सुहिणो सॼणो अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी। जे कदम पिरियं जा मदीने पुगा थिया आला मदीने जा रुतबा। जे कदम पिरियं जा मदीने पुगा थिया आला मदीने जा रुतबा। जे पहुता अयूब जे घर में कदम अयूब जे घर में बरकत थी वयो फर्श खां अर्श ते सुहिणो सॼणो अहिड़ी कंहिंखे नसीब न इज़त थी।
सुभान अल्लाह माशाअल्लाह। बेशक इलाही ख़ूबसूरत कलाम आहे ऐं तव्हां बि इलाही सुठे अंदाज़ में पढ़ण जी कोशिशि कई आहे कुलसोम। हीउ महीनो ऐं हिन महीने जो पंहिंजो हिकिड़ो अजर ऐं हिन महीने जी इबादतुनि जो पंहिंजो हिकिड़ो सवाबु ऐं मिलाद जा प्रोग्राम्स मुख़्तलिफ़ हंधनि ते मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते थींदे ॾिसूं पिया, दावतूं बि मिलनि पियूं ऐं किथे किथे शरीक थियण जो जेको आहे सो वक़्तु बि मिले पियो। जॾहिं बि कंहिं बि महफ़िल मिलाद में वञिजे थो त उतां जो पंहिंजो हिकिड़ो सुकून ज़रूरु हुजे थो ऐं इबादत हूंदी आहे। इंसानु उते जॾहिं वेहे थो ऐं दिलि सां हुज़ूर जी सना ख़्वानी ॿुधंदो रहे थो ऐं पढ़ंदो रहे थो, दुरूद पाक पढ़ंदो रहे थो त यकीनन दिलि खे उहो सुकून ऐं उहो सुरूर बि मिली रहियो हूंदो आहे। जुमे जे ॾींहुं मुबारक ते असां जॾहिं तमामु पंहिंजा कमकार उन्हनि खां हटी करे हिकिड़ो टाइम पंहिंजे लाइ कढंदा आहियूं त उनमें ॾाढो ज़रूरी हुजे थो त असां कुझु न कुझु सभु शयूं पंहिंजी जॻह ते ठीकु हूंदियूं आहिनि, पर थोरो टाइम कढी कुझु न कुझु जेकॾहिं पढ़ी वठिजे थो सूरह यासीन, सूरह रहमान, सूरह कहफ़, सूरह मुज़म्मिल, असां काई बि हिकिड़ी सूरह पढ़ी वठूं था। ख़ासि तौर ते सूरह कहफ़ जो चयो वेंदो आहे, पर ॿियूं बि सूरह जॾहिं पढ़ंदा आहियूं त ॾाढो दिलि खे बि सुकून मिली रहियो हूंदो आहे। नफ़ल इंसानु जेको आहे सो वधीक पढ़ी वठंदो आहे त दिलि खे ॾाढो सुकून मिली रहियो हूंदो आहे। पंहिंजे लाइ टाइम ज़रूरी हूंदो आहे, पंहिंजी इन्हनि नंढियुनि नंढियुनि इबादतुनि जे लाइ टाइम सुठो हूंदो आहे। हालांकि इबादतूं त ॾाढियूं वॾियूं हूंदियूं आहिनि, पर असांजो टुटल ऐं फुटल इहे इबादतूं हुजनि थियूं जेको रब साईं पंहिंजी बारगाह में क़बूल फ़रमाए। नाज़रीन, सुबुह महिराण प्रोग्राम जे हवाले सां ॿुधाइणु चाहींदमि त फेसबुक ते मौजूदु आहे पेज, तव्हां उते प्रोग्राम ॾिसी सघो था ऐं तव्हां ताईं मुख़्तलिफ़ जेको आहे सो प्रोग्राम जा हिसा बि पहुचंदा आहिनि। प्रोग्राम लाइव हली रहियो हूंदो आहे। प्रोग्राम खे तव्हां ॾिसंदा आहियो ऐं प्रोग्राम खे लाइक बि कंदा कयो, शेयर कंदा कयो तव्हां। उन खां अलावा यूट्यूब जी ज़रूरु ॻाल्हि करणु चाहींदमि। यूट्यूब ते बि चैनल मौजूदु आहे महिराण टीवी एंटरटेनमेंट जे नाले सां, जिते तव्हांखे तमामु प्रोग्राम्स मिली रहिया हूंदा आहिनि ऐं हीउ प्रोग्राम जीअं ई लाइव ख़तमु थिए थो त अव्हां ताईं उहो प्रोग्राम यूट्यूब वसीले बि पहुची वेंदो त तव्हां उते बि ॿीहर ॾिसी सघंदा आहियो प्रोग्राम खे। कुलसोम असां सां गॾु मौजूदु आहे। वेंदे वेंदे उनखां नातिया कलाम मां ज़रूरु ॿुधंदसि। मूंखे पहिरीं इजाज़त ॾींदो, तव्हां सभिनीनि खां मां इजाज़त वठंदमि। इंशाअल्लाह सूमर जे ॾींहं ते वरी गॾु हूंदासीं कंहिं नए टॉपिक सां, नवनि चेहरनि सां, नवनि महिमाननि सां, हिकिड़ो सुठो ऐं हेल्दी यूज़फुल डिस्कशन खणी अव्हांजे अॻियां मौजूदु रहंदासीं। मूंखे ऐं मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदव, मुंहिंजी आयल मुअज़्ज़िज़ महिमान खे इजाज़त ॾींदव। पंहिंजी दुआउनि में भरपूर यादि रखिजो, तव्हांजी दुआउनि जा तलबगार आहियूं। अल्लाह निगहबान। वेंदे वेंदे कुलसुम तव्हां खां नातिया कलाम ॿुधंदासीं। बिस्मिल्लाह कयो। दरबार रिसालत की कैसी वो घड़ी होगी, दरबार रिसालत की कैसी वो घड़ी होगी, हसन के होंठों पे जब नाते नबी होगी, अबू बकर उमर होंगे, उस्मान अली होंगे, अबू बकर उमर होंगे, उस्मान अली होंगे, उस्मान अली होंगे, हसनैन के नाना की क्या बज़्म सजी होगी, हसनैन के नाना की क्या बज़्म सजी होगी, दरबार रिसालत की कैसी वो घड़ी होगी, हसन के होंठों पे जब नाते नबी होगी, आका है कमर लेकिन असहाब सितारे हैं, आका है कमर लेकिन असहाब सितारे हैं, असहाब सितारे हैं, उस चांद की हर जानिब तारों की लड़ी होगी,
दरबार रिसालत की कैसी वो घड़ी होगी, हसन के होंठों पे जब नाते नबी होगी।